भाई किशन। हाँ भाई। हाँ रे अमित। भाई। मन्नै तेरा के बुरा कर रख्या था, मन्नै न्यू बता दे। कौन से जन्म के बदले लेण लाग रह्या है यार? तन्नै म्हारा ए छोरा पाया था के, इसी बावली बहू ल्यावण खातर? भाई, के बताऊं, मेरे तै गलती होगी। अरे तेरे तै तो गलती होगी, इस गलती का कोई समाधान भी सै के ना भाई? म्हारा तो जीणा हराम हो रह्या है। छोरा भी ब्याह दिया, दुखी भी हम पा रहे हैं भाई। भाई कृष्ण, मेरे तै गलती होगी, मैंने बहुत झूठ बोली, पर मैं इब झूठ कोन बोलूँ। वो मैं भी ना लोभ में आ गया था। अरे तेरे लोभ के चक्कर में म्हारा छोरा बर्बाद हो गया ना, म्हारा तो बुढ़ापा खराब हो गया। भाई, गलती होगी। तन्नै तो गुट्ठी मांग ली भाई। और तन्नै मिली भी। मन्नै सब किमे तेरे ऊपर छोड़्या, मखा तू देख लेगा, बढ़िया रिश्ता करवावैगा, पर ना, तन्नै के करया रे? हाँ? भाई। जी तो इसा करै, जी तो इसा करै तेरा। भाई, और फांसी पर लटका दूं तन्नै। गलती होगी भाई। हाँ? गलती होगी, आगे तै ना होएगी ऐसी गलती। अरे ना, मन्नै न्यू बता तू, तन्नै करया क्यों यो? भाई। हैं? भाई। नाट जाता, अक भाई मैं कोन्या करवाऊं। ना, मैं आगे तै रिश्ते ही किमे चाहिए था, वो मांग लेता, मैं वो दे देता पैसे। तो कम तै कम ये दिन तो ना देखणे पड़ते। हाँ? इन लुटेरों नै बढ़ा के हांडै। आगे तै ध्यान रखूं भाई, कहीं के रिश्ते कोन करवाऊं, मेरे तै गलती होगी, मैं तेरे ना करवाओगा तू। आज पाछा तो तू भाई, भाई, ना छोड़ूंगा, तू आगे तै रिश्ते करवावै। भाई, मैं तेरे पाँव पकड़ूं। पाँव पकड़े तो म्हारी गैल छूट जाएगी के? एक बार छोड़ दे। हाँ? ना, एक बार छोड़ दिया ना, तू इसे बेरा ना कितने घर उजाड़ेगा। अरे ना करवाणी हो तो न्यू कह दे, मेरे बस की बात कोन्या। क्यों अगला नै मुसीबत में डाल ले तू? भाई, आगे तै ना करूंगा सब, एक बार छोड़ दे। एक, देख। इस बीच भंवर में ले जाके फंसा दिया इसने तो। ना उड़ै पड़्या रहण का, ना लिकड़ण का भाई। बेरा ना क्यूकर पंडा छूटेगा इस खतरनाक बहू तै। अक सारी उम्र जेल में काटणी पड़ेगी। आग लगाण दे डांगरां कै। अरे ले रे, ओ छोरा, यो लीलू वाला छोरा कागज पकड़ा गया, के लिख रहा है के इसमें 420 के है यो? क्या है, 420 रुपये के? अक बिजली का बिल सै यो। के सै, किमे बोल के बताओगा? बाबू, ये तो डिस्ट्रिक्ट कोर्ट तै सम्मन आ रहे हैं अपणे। सम्मन? अरे किस चीज का सम्मन है यो? अरे तन्नै तो किमे नहीं कर दिया। बाबू, मन्नै कुछ ना करया। तो? मेरे मौसा ने अपणे ऊपर केस कर दिया कि म्हारे गैल 420 करी है अर म्हारै पागल छोरी ब्याह दी। मरवा दिए भाई, अपणा बस का सौदा कोनी रहा किमे भी। इब के रहेगा बाबू? रहणा के है, अगले नै केस कर दिया तो भुगतना पड़ेगा। समाधान के है मेरे कने? मैं तो पहला टूट्या पड़्या हूँ कि मैं तो तेरी माँ नै मार दिए, उसकी बीमारी मेरे पै लग गई। अरे दुख सुख पाए के ये छोरी घर में ठाई थी, गेड़े में दी थी, ये आफत गली गल में उल्टी है। अपणा कानी तो मरण तै सिवाय कोई रास्ता कोनी भाई। तो बाबू, मरणा कोई राह थोड़ी है, फिर मन्नै जेल में जाणा पड़ेगा। आप ये काम कोनी कर ल्यां? के बाबू? अगर वह केस कर सके हैं, तो आप भी कोनी कर सकते केस उनके ऊपर? हाँ बाबू, केस तो आपां भी कर सकां हाँ, मानहानि का। अरे मानहानि तै वो जेल में चले जाएंगे नहीं। भरोसा कोनी। भरोसा कोनी? एक बात सुण, छोरी तो अपणे घर आके बैठगी। मेरा साला पे दहेज का और छोरी नै प्रताड़ित करण का, म्हारे ती धमकाण का, सारे केस लगा दे। देखांगे, नाड़ तो आई ली मुख में, मूसल तै क्यूँ डरांगे? हाँ बाबू, न्यू करां हाँ, फिर ढंग के वकील तै बात कर ल्यां। ढंग का वकील तै नहीं, नामी गिरामी वकील तै बात करिए, चाहे रुपया कितने लाग जाओ। ये बापी गुरलिया चल रहे थे ना, अगर वह गुरलिया चल के माफी नहीं मांगे ना, तो अपणा के जीणा फिर। ठीक सै फिर बाबू, उन्नै बेरा लाग जाएगा, केस के चीज हो है। भाई, फौजी कन चालां? चली जा उरा तै। थप्पड़ क्यों मारे है? फौजी नै बता दूंगी सारी बात। ए, भीतर चली जा, जा, बैठ जा। अरे तो बताऊंगी, मैं बताऊंगी। तेरी वजह तै दिन देखणे पड़ रहे हमनै। बताओगी, इसके दिमाग तै फतूरे कोनी लिकड़ रह्या। बाप सोच्या करै कि भाई किस तरह न किस तरह इज्जत बच जा, पर इसनै तो बदनामी करवा दी सारै। और दूसरा दाग लाग गया, अब दूसबर होगी। करां के? टेंशन ना ले बाबू, बराबर खाट घालूं उनकी। बेटा, खाट घाल देगा तो बढ़िया है, ना तो गाल में मुंह ठा के लिकड़न जोगे आपां भी कोनी। इब्बे जाऊं। जा बेटा, जो करो तेरी मर्जी। राजेश, के मुंह लेके लिकड़ेगा? लोग तड़के तरह तरह की बात बतावें। न्यू कहेंगे, "रांडिये की बेटी बिगड़े।" वा कहावत सच्ची होगी। देखो जी, जो हो गया सो हो गया, उन बातां ने भूल जाओ। इब न्यू सोचो, यो मामला सुलझेगा क्यूकर? के बात चौधरी, ब्याह के आ लिया पसीना? चौधरी साहब, बात इसी है, जब मन्ने बेरा होता ना इस बात का, मैं यो केस होणा नहीं देता। वो तो इस टिंगर ने कर दिया बचपने में, न्यू भी ना सोची इसका रिजल्ट के होगा, के रिश्त्यां पर फर्क पड़ेगा। कम तै कम एक बार बूझ तो लेता, अपने मन की मर्जी करे जा सारी हाण। चौधरी साहब, बावली बूझ कोनी हामी, जो यो काम होया है ना, थारे दोनों बाबू बेटे की सलाह तै होया है। उस बाप ने बेरा पाट्या जिसकी छोरी घरां बैठी होवे। हमने तो किमे सोच्या ही कोनी था। चेतन तो थाम ही ने करवाए, थाम ही ने केस करो रे, तो या नौबत ए कोनी आवे रे। पर क्या ने, थाम ही ने तो म्हारा तमाशा बनाणा था। चौधरी साहब, इब और क्यों तमाशा बनाण लाग रहे हो? गाम में हमने मुंह दिखाण जोगे छोड़ दो। इब इनका समाधान पूछ ले ना बाबू, सीधा सीधा, के चाहो है? आप न्यू बता दो, क्यूकर मानोगे? हाथ जुड़वा ल्यो, पाँव पकड़वा ल्यो, हैं? हम केस ठाण ने तैयार रहे। और बताओ के करां? केस ठा ल्योगे? हाँ जी, तड़के मेरे गैल चालियो, आप कहोगे उड़े साइन कर दूं पेपर पे, बस। म्हारी छोरी ने कोनी अपणाओ, हैं? वा तो जी, बस ये बात बहुत दूर जा ली। तो बात दूर जा ली चौधरी साहब, उरे ने कान खोल के सुन ले, यो समझौता न्यू कोनी हो। एक गाड़ी रुपया लगाया था मन्ने, आपां ने और कुछ कोनी चाहिए, जितना लाग रहा ना वो चाहिए। जै मंजूर हो तो बताओ। नहीं तो म्हारी कार्रवाई जारी है। चौधरी साहब, इब सारा खर्चा के पाटैगा म्हारे तै? गुजारा सा ही कर रहे हैं, हम तो रोड पे आ जावांगे। न्यू ना करियो जी। चौधरी साहब, हांसी मन्ने मेरे पै आवै, तेरे पै कोनी। हम रोड पर कोनी आए थे। छोरी ब्याह हो ना, जब आदमी आपने बेरा कितना धन लगावै है, जितना हो ना, उस तै दूणे पाण की कोशिश करे है। अगर फैसला करना चाहो तो रुपये 35 लाख लूंगा, क्योंकि गोश्त लगा रखे मैंने। 35 लाख? ना जी ना, इतने नहीं दे सकते। इस खातर तो हमने फिर किला ही डिगाणा पड़ेगा, अगर किला डिगा दिया तो फिर खावांगे के? तो या चीज पहले सोचनी चाहिए थी ना। अपने आप ने बेचो, चाहे थारे छोरे ने बेच दो, प्राइवेट बैंक में है, बढ़िया भाव लाग जाएगा। बेटा, थोड़ा नरमाई तै बात कर। चौधरी साहब, देखो, इतना ब्योंत मेरे भाई का कोनी, जो 35-35 लाख रुपए है, थोड़ा बीच बिचाला कर लो। चौधरी साहब, मैं आपके पाँव पकड़ूं। भाई। बैठो। के करो? के करां तो, जान आफत में आ री है। बीच बिचाला के करां? कुण सा करां? तू बता दे, बीच का आदमी रास्ता काढ यार। देखो जी, गाड़ी दी थी आपने, वा छोरा के नाम सै, वा उल्टी आपके नाम करवा देंगे। हम आग लगवाओ उस गाड़ी के, म्हारा के काम की वा? म्हारे तो घरां खड़ी सै गाड़ी। आप 20 लाख रुपए कर लो। अच्छा। 20? इतना ब्योंत कोनी। ब्योंत कोनी ने, तो या चीज हमने मत बताओ। बेटा, हमने जीण जोगे छोड़ दे, हमने क्यों मारण लाग रहा है? गलती मानण लाग रहा है, हाथ जोड़ण लाग रहा है, पंचायत में पाँव पकड़ ल्यांगे। बेटा, खर्चा म्हारे तो लग गया, छोरा ब्याह था तो। ये जोड़ां हाथ, 2 मिनट चुप हो जाए एक बार, हम कह द्यां किमे। आखिरी अपना एक ए फैसला है, 25 लाख, वो भी रिश्तेदार धोरै बैठे हैं, ठीक सै बेटा? और 25 लाख रुपये म्हारे घरां पहुंच जाने चाहिए। और छोड़ो, इतना म्हारा बड़ा दिल सै, 25 लाख नहीं, 22 लाख। क्यों बाबू, गंदा गैल गंदा थोड़ी होवांगे। और के गाड़ी कहो थाम, गाड़ी भी थारे छोरे के नाम रहेगी। लेकिन एक कमी रहेगी बाबू। के बेटा? पैरां पै नाक रगड़नी पड़ेगी मेरे बाबू के। ना बेटा, रहने दे चौधरी साहब, इतना कोनी गिरया करदे, जितना ये गिर रहे ना, आपां भी थोड़ी गिरेंगे इतना। अच्छा जी, राम राम। आ जा। यो बखत माड़ा चल रहा है सतीश। ना ये आदमी म्हारे घर आ गए, हमने धमकी दे जा, हमने झुकणा पड़े। सब काम छोरे खातर करणा पड़ रहा है। बस, या ही मजबूरी है मेरी। भाई, चिंता ना करे, तेरा छोटा भाई तेरे गेल्ला है। ठीक सै छुट्या पेंडा छोरा का बाल बिड्डा तै। रही पीसे की बात, पीसे मैं दे दूंगा जतना चाहिए तो। अड्डा पर प्लाट सै, बेचना काढ रख्या, वो भाई ने दूंगा पीसे मैं। बस सतीश, मैं तो इसे ने बहुत बड़ी बात मानू हूँ। अब मेरा छोरा का पेंडा छुटण लाग रहा है, मैं मेरे छोरे ने दुख में नहीं देख सकता। मन्ने चाहे कितनी तकलीफ झेलनी पड़े, दे आऊंगा उनके पैसे। भगवान सुनेगा, किते न किते तो देगा। अरे भाई, तेरे तै कह दी, क्यों टेंशन ले रहा तू? मैं रहा जद, तड़कै हाजिर, पीसे ले जाइए। अरे भाई, तेरे तै कई बार बता दी, तने किसे चीज की जरूरत हो ना, आधी रात ने भी टोक दिए, तो ही आऊंगा मैं। बस भाई सतीश, इब तो तेरे बरगा भाइयां का साथ सै रे ना। लोग इतने धोखेबाज, इतने मतलबी लिकड़ेंगे, मन्ने कदे सपना में भी नहीं भाई, इतना परेशान ना हो, बीमार हो जाएगा तू। मैं तेरा यो एहसान क्यूकर तारूंगा रे? भाई, छोटे भाइयां का कोई एहसान कोनी होंदा। तमन्ना, तन्ने म्हारी जिंदगी खराब कर दी। तेरी इन हरकतां की वजह तै लागे मेरा ब्याह ना हो। के हो गया भाई? कुछ ना, अपने कर्मां नै रोऊं हूँ। कौन है वो? के हो गया? होवे हैं, कर्म भी होवे हैं। जो तेरा फौजी है, ये है ना? हाँ, बहुत दूर की चीज है ये। और जब इंसान के पास में आवे है ना, तो नू नहीं बेरा लागे किस भेष में आके बदला ले जावे है। वा ए मेरे गैल बन रही है। भेष में आके बदला ले जावे है। हाँ, जिस तरह वो आया था, माला पहर के, गंदा सा, भूत बेकार था वो। तन्ने जिंदगी की बहुत बड़ी गलती करी है, और अपनी अपनी नहीं, तन्ने म्हारी जिंदगी भी खेल बना दी। खेलण चालां। हाँ, तेरी ये हरकत रही तो तेरे बराबर में खेलूंगा मैं थोड़े दिन बाद में। खेलां फिर, आजा। आ जाई बे। तन्ने ये सारी चीज मजाक लागे हैं। ले, इब ताई तो नू बोले खेलांगा, इब नू कह सै ना। वो आदमी गलत ना था, तेरी हरकत गलत थी। उसके सामने, उसके सामने फौजी फौजी करने की जरूरत थी? फौजी तो सही, अर आवेगा, कद आओगा फिर वो? कदे ना आवे। बहुत बार कह रखी है मेरे तै नू ना कहा कर, मन्ने छो जावे, फिर भी बोले है गंदा। सॉरी बोल, बोल सॉरी। नू बता, सॉरी बोलिया तै के सब कुछ ठीक हो जाएगा? हद होया कर हर चीज की, सब किसे ने मजाक में लेके जा। इस भेजे ने थोड़ा ठीक नहीं कर सका के तू? चाहवे के तू म्हारे तै? ब्याह कर दे मन्ने फौजी तै। कद आओगा वो मन्ने लेण खातर? हैं? क्या पे बैठ के आओगा वो? गाड़ी में, घोड़ी पे, गधा पे, क्या पे आओगा? हैं? कदे ना आओ वो। आओगा। बेरा है मन्ने। उसने कही थी, नू बोल्या, मैं के कही थी उसने? वो अपनी जिंदगी बसा चुका, तमन्ना समझण की कोशिश करया कर। अर तन्ने भी जिंदगी में आगे बढ़ना पड़ेगा। तू ये ओली ओली बात बोले ना, मेरे सच में समझ में ना आवे। सही सही बात बोल्या कर। जै तरां मैं बोलूं हूँ, नू बोल्या कर, जब बात समझ में आवेंगी। चल निकल। कठे? कित जाणा, बता तो दे। बाबू भी कह दे चली जा, यो भी कह दे निकल। नू बता के भी ना जावे, जाणा कित सै मन्ने? किते तो जाणा ही पड़ेगा। की होया जे वख वख साडे राह हो गए, बच्चेआं जै पाले सुपने सब तबाह हो गए। की होया जे अड पड साडे राह हो गए, बच्चेआं जै पाले। रूहां दूर नहीं हुंदियां, पिंडे लख होवण। हाँ। के हो गया? किमे ना। किस तरह उदास बैठा है? ना, बस नू। माँ हूँ तेरी, सारी बातां नै समझूँ हूँ। समझो तो सारे हैं माँ, पर इब समझण ना समझण तै फर्क कोनी पड़ता। जिंदगी पत्थर सी होगी। बेटा, टेंशन ना ले, के देश पाणी का भर रहा है, दोबारा ब्याह देंगे तने। और फिर अच्छी तो बात है, उस तै पेंडा छुट गया, ना तो जिंदगी भर की फांसी लाग जाए। कौन करेगा ब्याह? प्राइवेट धंधा करूँ हूँ, एक बार होणा ही मुश्किल था, इब तो उम्मीद छोड़ ए दो। क्यों, मेरे बेटे में के कमी है? भगवान सब ठीक करेगा। इब तो माँ जे ठीक होंदा हो तो भी मन्नै कोनी करणा ठीक, ना ब्याह करणा, ना और बात। बस तेरी खुशी आली जिंदगी में और कौन सी? क्यों ना करणा रे? जिंदगी छोटी ना है, एकले न्यूए ना कट्टै। कट जाएगी माँ, साधु संतां की भी तो कटे है, जो इंसान पागल हो जाए उनकी भी तो कटे है। इब वा भी तो उड़े एकली रहेगी। एक बार ओले लाग सके हैं, भगवान बार बार बुरा ना करे म्हारी गेल। मन्नै ब्याह ना करणा माँ। ठीक सै, तू अपना काम कर ले, हमने जो करना है हम आप कर लेंगे। मन अटक्या बेपरवाह दे नाल, मन अटक्या बेपरवाह दे नाल, उस दीन दुनी दे शाह दे नाल, उस दीन दुनी दे शाह दे नाल, मन अटक्या बेपरवाह दे नाल, मन अटक्या सोहणिया तेरे नाल। रातां होइयां वड्डियां सजण बिन, रातां होइयां लम्मियां सजण बिन, रातां होइयां लम्मियां। के रे चाचा, फराटा आली घली के किमे छोड़? अरे ना रे, कित घली? सारे बाजे बजा लिए भाई, कित तै सोल ना बैठे। और सारी हाण एकला बैठा रहे, गुमसुम बैठा रहे, ना किसे तै बात करता, ना बोलता। मन्नै तो यो डर सै, अक जवान खून सै, किमे ऊंच नीच ना सोच ज्या भाई। ना ना काका, इसा टाबर कोनी वो, दिमाग तै काम ले है। अरे भगवान पे छोड़ दो, ऊपरला है, सब किमे ठीक कर देगा। अरे ये सारे कर्म भगवान पे तो छोड़ राखे थे, ज्यां तै तो तंग पा रहा हूँ। फिर कितने काम छोड़ां भगवान पे, कितना सब्र करां भाई। तमने पहले जांच पड़ताल कोनी करी के छोरी की? भाई घणी ए करी थी, जब तो किमे ना दिखा था, एकदम बढ़िया माणस दिखा थे। ब्याह पाछे एकदम में सब किमे बदली हो गया। पायां नीचे धरती लिकड़ गई मेरी तो। मसां तो मनाया था, अर फिर ब्याह पाछे देख ली ये कहाणी हुई। कितने गिणे दिन हम। तो ताऊ इब उदास होई तो किमे आणी जाणी सै कोनी, उसने समझा दो तम। बेटा खूब समझा के देख लिया, कोनी समझे म्हारी तो। अर ज्यां तै तू बुलाया है, उसके साथ उठा बैठ कर, बातचीत कर, घूमण फिरण चले जाओ किते। अर मन्नै तो बाप होते हाण या बात कहंदे भी शर्म आवै सै किमे घूंट सूंट लेता हो तो भाई वा पी लेगा, और तो एक बाप कितना त्याग कर सके है अपनी औलाद खातर। कोई ना ताऊ, मैं समझाने की कोशिश करूंगा। मैं तो भाई रोहित सच्ची बताऊं, मरया पड़्या हूँ, गोड्डे में जमा सत नहीं रह रह्या, ठाडे में दाव चाल रह्या हूँ। खर्चा भी तो घणा लग गया। के थोड़ा, कितना हो गया भाई, इतनी पैदा, घर गुजारा मुश्किल तै चाल रह्या है। के करां, मखा होगा जो देख्या जाएगा भाई, एक दिन तो मरना ही सै। इलाज भी तो कोनी इसमें। ना, अपने हाथ में कोई इलाज कोनी भाई। जो करेगा तो ऊपर आला ही करेगा, वा तेरली बात सै, ऊपर आले पे छोड़ राख्या सब किमे आपां नै तो। इसने करया है, यो ही ठीक करेगा। देखो भाई, और कितनी परीक्षा लेगा भगवान। हम तो न्यू समझ ले, जलदी आग में के लिकड़न लाग रहे हैं। फिर वो छोरी का रिश्ता कर दिया किते? भाई, मन्ने तो को संपर्क करया है ना, अर को मेरी हिम्मत ना अगला धोरै बूझण की। मैं तो भुगत भोगी बैठ्या हूँ, दिमाग काम करण तै बंद हो रह्या है। मन्ने तो न्यू लागे उनकी कोई चाल थी या, पहले तै प्लानिंग बना रहे होंगे। भाई, इस बात नै तो वे जाणै यार भाई, के चाल थी के ना, म्हारे दिमाग में तो इस तरह की बात आवै कोनी। हम तो सीधे सिंपल आदमी हाँ, अर जिसे हम सां इसी ए दुनिया दिखे है भाई हमने तो। आजकल सारा काम धंधा समझण लागे लोग। अरे भाई साहब, राम राम जी। राम राम जी। भाई साहब कोनी के? ना जी, पहचाणे कोनी, आप कौन? मैं तो पाछे बता दूंगा, पर भाई साहब ने बुलाण, बात करनी तो। जी, पूनम के बाबू ने तो गुजरे 9 साल हो गए। ओ तेरी। फिर आप कौन जी? मैं तो जी थारा पड़ोस में तो घणी दूर का कोनी। अच्छा। देराना गाम सै मेरा। फिर पर जी? एक चीज बताऊं जी आपने, पूनम का बाबू भी कोनी, पर आपने छोरी का रिश्ता इसी जगह कर दिया। किसी जगह? या तो वा बात होगी, झेरा में तै काढ़ी उल्टी कुआं में गेर दी, डूब डूब के आपे मर जाएगी। जी सा है, मैं आपकी बात ना समझी कोनी। जो कहना है साफ साफ कहो। साफ साफ तो बता दूंगा जी मैं, पर एक चीज समझ में कोनी आई मेरे, थामी ने छोरी का रिश्ता उड़े क्यों करया? क्यों करा? कहण का मतलब के है आपका? म्हारी छोरी, हम चाहे कित्ते रिश्ता करा, आपने कोई मतलब नहीं होना चाहिए इस बात तै। थारी छोरी है, रिश्ता कित्ते भी करो, पर थामी न्यू बेरा है, वो छोरा दूजबर सै। दूजबर? हाँ। के कहण लाग रहे हो आप? मैं भुगत भोगी हूँ, मेरी छोरी ब्याही गई थी उस घर में। आपकी छोरी ब्याही गई थी, पर म्हारे तै तो इस तरह की कोई बात ना बताई गई। क्यों बताऊं? इसा है जी, मेरी बात सुनो, हमने बेरा सै चढ़ती बेल ने सब काट्या करें, क्यों झूठ बोलण लाग रहे हो? एक बात बता, ना मैं तेरा गाम का, ना तेरा गुआंढ का, ना तन्ने जाणदा, ना पिछाणदा, तेरी छोरी का भला खातर आया हूँ। अगर मेरी बात तन्ने झूठी लागदी हो तो किसे तै पूछ लिए, तसल्ली कर लिए। जो बिचोला रिश्ता करवाण लाग रह्या, वो धोळपोश है, उसते ही पूछ सके या बात तो। जी, मेरे भाई ने तो कोई इस तरह की बात बताई है कोन्या। अच्छा, भाई सै बीच में? काल वाकई में कलयुग आ गया। रिश्ता है ना, न्यू कहा करे, सात पीढ़ी की नीम रखी जा है, और चारों ओर तै पूछ के तसल्ली करके फिर आगे की बात बढ़ाया करे। अर थामी ने तो पहले ही सौंप दी, पर हम कौन सा बतानी है? फिर भी देख लियो, थारे ज्ञान खातर मन्ने बता दी है, थारे दिमाग में आवे तो कर लियो। अगर न्यू लागे थामी ने भी छोरा कुंवारा है, तो म्हारा मत, जो थारा जी में आवे करे। राम राम। इतना बड़ा धोखा एक भाई अपनी भाण के लिए क्यों करेगा? और मेरी छोरी में इसी के कमी थी जो छोरा दूजबर ढूंढ्या है? या बात तो मैं बूझूंगी। माँ, कुछ खाण का दे दे, बहुत तेज भूख लाग रही है। क्या हो गया माँ? आई, मैं टेंशन में खड़ी हूँ और तन्ने भूख लाग रही सै। टेंशन? क्या हो गया माँ? सब ठीक तो सै ना? सब कुछ ठीक होता तो मैं तन्ने आड़े दुखी दिखती के? हाँ तो माँ, फिर बात बता ने, क्यों दुखी है? जब तक तू मन्ने बात नहीं बताओगी, मन्ने क्यूकर बेरा पाटेगा? के बताऊं बेटा, अपने ही गद्दार निकल आए। मतलब? जिस छोरे के लिए रिश्ता कराया ना तेरे मामा ने, वो दूजबर है। ले माँ, या बात थी, इसका तो मन्ने बेरा ही था। बेरा था? हाँ। फिर तन्ने मेरे तै बताई क्यां तै कोनी या बात? के बताना था माँ, तू खामखा टेंशन लेती। और कौन सी इतनी बड्डी बात सै जो तेरे ती बताना जरूरी था? उसने मेरे तै सारी बात बता दी माँ, उसके साथ जो कुछ भी हुआ, बहुत गलत हुआ है। हाँ बेटा, घणी बड्डी होगी ना, जो मेरे तै बताना जरूरी कोनी समझा। Our new बता, अगर तेरा उस छोरे के लिए ब्याह हो गया, तो यो गाम राम, यो समाज थूकेगा म्हारे पे। माँ, तू ही कह्या करै ना, अक बेटा, कदे झूठ ना बोल्या करै, अर हर रिश्ता की शुरुआत सच तै होया करै। अर नू तो देख, वो अगला खुद चाल के आया है मेरे धोरै, उसने अपने जीवन की सारी सच्चाई मेरे तै बताई है माँ। वो बहुत अच्छा अर नेक दिल इंसान है माँ, उसतै बढ़िया इंसान मन्नै कदे ना मिल सकै। बेटा, जो छोरा तेरे धोरै खुद चाल के आया है ना, अपनी सच्चाई बताण नै, वो कदे गलत हो ही नहीं सकता। वो ऊपरला बैठा है ना, उसने या रिश्ता की डोर बांधी है ना, कुछ सोच समझ के बांधी होगी बेटा। हाँ माँ, सही कहवै है तू। ठीक सै बेटा, जब तेरी खुशी उससे गेली है, तो मैं क्या कर सकूँ हूँ? मैं तो सिर्फ मेरी बेटी नै ब्याह के भेज सकूँ हूँ। चल, रोटी खा ले। हाँ। मन्ने भी ना खाई टेंशन में। अब तू बेफालतू की टेंशन छोड़ और फटाफट रोटी घाल दे दोनों माँ बेटी साथ। फराटा, ओ फराटा। हाँ बाबू। भाई, के करके मानेगा? हमने जीण देगा कि ना? क्यों? बता दे। किमे बात भी? बात? अरे, पहली तेरा तमन्ना गैल रिश्ता होया, जब खोल बांध होई थी कि छोरा छोरी आपस में बात नहीं करेंगे, फिर भी तने मैसेज करया। उसका भाई आया था उलाहना लेके। अरे बोलता कोनी, आया था कि नहीं? अर ईब तेरा पूनम गैल रिश्ता होया, मुश्किल तै हाथ पा जोड़ के दूज बर का रिश्ता करया है। ईब तू पार्कां में मिलदा हांडै उसतै। अरे। जीण देगा कि ना? तेरे शर्म सै कि नी? हमने जीण जोगे छोड़ेगा कि नी गाम में? यही संस्कार दिए थे क्या हमने तेरे ते ही? गलती होगी बाबू। अरे तन्ने तो कह दी गलती होगी, लेकिन आगले तो जवाब देगे ना, अक हम कोनी करां ब्याह, हम यो रिश्ता कोनी रखां, तोड़ांगे। जा इब, गाड़ी की चाबी ल्या, भिवानी चालना है। अरे देखै के है मेरे मुंह कानी, भिवानी चालना है, गाड़ी की चाबी ल्या। काम में आ गया बाबू एकदम, मैं तो याद। अरे तैयार हो ले, पूनम का जन्मदिन है, उसका फोन आया था। गला गयो, होश में पड़्या पड़्या। कि मैं तो बच्चा, किसका फोन आ गया है? हेलो। नमस्ते पापा जी। नमस्ते बेटी, नमस्ते। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, आप बताओ। बस बेटी, हम भी ठीक सां, तू ठीक सै तो? वो पापा जी, आज बर्थडे था मेरा। हे बेटी, बहुत खुशी की बात, तन्नै जन्मदिन की बहुत बहुत बधाई हो, तेरा भगवान उम्र लगावे। अरे एक काम करिए। हाँ। मेरे नाम तै एक बढ़िया सा गिफ्ट ले लिए, मैं तेरे फोन में गिरवा दूंगा पैसे, हैं? फिर पापा जी, एक काम करो ना, गिफ्ट मन्नै आके ही दे दो। क्या मतलब बेटी? मतलब पापा जी, मैं ये सोच रही थी कि मेरा बर्थडे आप सारा मिलकर सेलिब्रेट करते। ना ना बेटी, ब्याह तै पहली मिलना फिरना ठीक नहीं सै, ब्याह पाछै मिलकर मना ल्यांगे। इब तो तू एकली ए मना ले। हम तो पहले भी मिल चुके। पहले भी मिल चुके? हाँ हाँ पापा जी, वो मन्नै दूज बर वाली बातां का सारा बेरा है, फराटा ने सारा बता दिया मेरे ती। अर आप चिंता ना करो, फराटा में ही मन्नै अपना भगवान दिखे है। बेटी, एक बात बताऊं, मैं अपने आप नै बहुत सौभाग्यशाली मानू हूँ, तू मेरे घर की बहू बन के आओगी। तन्नै सारी बातां का बेरा होते हुए भी, अर फिर भी तेरे इतने अच्छे विचार सैं, मन्नै तेरे पर गर्व सै बेटी। अर ठीक सै, तू चिंता ना करे, हम सारे परिवार आले भिवानी आवां। कै बजे आणा हो हमनै बता दिए, अर कित आणा है, हैं? ठीक है पापा जी, thank you. ठीक सै बेटी, जीमती रह। अर पूनम नै मेरे ताईं सारी बात बताई, अर मेरै बड़ी खुशी हुई, तन्नै उस ताईं साचली बात बता दी। आज मन्नै एहसास होया है, अक सच्चाई की अर अच्छाई की हमेशा जीत हो। कट्ठे जन्मदिन मनावांगे, न्यू कहो है, उड़ै खाणा पीणा अर फेर आवांगे। अर भागवान, तू भी तैयार हो ले, पहर ले बढ़िया सूट, बहू तै मिलण चालांगे। अच्छा। हाँ। यो सब नाटक था तो मेरे ते भी ना बताई आपने। अरे, तेरे ताईं बता देता, तेरे पेट में के बात हजम हो सै, तू सारे गाम में ढिंढोरा पीट आती, मेरा तो प्लान चौपट हो जाता। जाओ इब, जल्दी आओ, फिर मैं बाट देखूं हूँ। रे तेरा धोरा म्हारा घर जी, रोजाना बदले म्हारा घर जी। रे तेरा धोरा म्हारा घर जी, रोजाना बदले म्हारा घर जी। एक जगह कोनी टिके रे, पवन माथे छे म्हारा घर जी।